हनुमान जी सोचले कि हमारा चलते घटल बा तो हम ही उनकर प्रतिष्ठा बढ़ाई। तो हनुमान जी दोबारा में सूर्य भगवान का लगे चल गए। अब तो सूर्य भगवान के देखला ढेर दिन भई रहे। सूर्य भगवान सोचे लगले कि लड़का तो चिन्हल जानल बुझाता, दिमाग पर जोर डालले नु तो उनका बुझाइल करी अरे ई तो उहे हो जो लड़काई में आके हमरा के घोट गई रहल। हां एक खाली आई तो घोट गई तो देवने आनी करी बिनती तब छाड़ी दियो रवि कष्ट निवारो ना का जाने फिर मत घोट जाए तो की बुझ बुझिए। सूर्य भगवान मानव में सोचत रहले तले हनुमान जी हाथ जोड़ के प्रणाम कइल। प्रणाम प्रणाम तो सूर्य भगवान सोचले कि चलो चलो आवते आवते प्रणाम कइले बेले तो कुछ बाउर नहीं करी ना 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 तो सूर्य भगवान पूछले कि कहीं कैसे आवे के भई। तो हनुमान जी कहले कि एगो आग्रह करे खातिर आइल बानी, एगो विनती लेके आइल बानी। सूर्य भगवान कहले कि कहीं का विनती बा का आग्रह बा। तो हनुमान जी कहले कि रउआ के हम अपन गुरु बनावल चाहतानी, हम और शिष्य बनल चाहतानी, एजा तो प्रतिष्ठा बढ़ावे के रहे। तो सूर्य भगवान मन में सोचे लगल कि हती चुकी रहे हैं तो एक भूख लागल तो धरती से हमारा लगे आवे में एक समय ना लगे आइल हमारा के घोट गई। आई जब हमारा लगवे रही जब चेला बन जाई तो हमारा लगवे न रही और कब एक भूख लगी कब घोट जाए कोनो गारंटी तो ऐसा समस्या से दूरे रहला में ठीक बा। अब सूर्य भगवान सोचे लगले कि एक से पीछा कैसे छोड़ावल। हनुमान जी ठान के गई रहले कि कसहू इनका के अपन गुरु बनैबे कर। सूर्य भगवान कहले कि देखो देखो तहार हमार गुरु और चेला के जोग बनत नहीं। ना ना हनुमान जी कहले काहे सूर्य भगवान कहले कि हम हई पथिक हम रुकबे ना करिला ना हम चलते रहिला। तो हनुमान जी कहले कि ते में का दिक्कत बा। दिक्कत बा गुरु जब तक अस्थिर ना रही है तले चेला के सिखाई है कैसे अस्थिर नहीं है तब न कुछ चेला के सिखाई है पढ़े। हनुमान जी कहले कि में कोनो दिक्कत नहीं ना अरे वो चलते चलते पढ़ाई हम चलते चलते सीखो में कोनो ज्यादा टेंशन वाली बात नहीं है। अरे वो पढ़ावे के गारंटी ली सीखे के गारंटी हमारा। अरे वो चलते चलते पढ़ाई हम चलते चलते सीखो। सूर्य भगवान सोचले कि गौरव बुझाता कि भाई और सूर्य भगवान तो डराइल बड़े कि का जाने कब घोट जाई एक और कोनो गारंटी नहीं है। ऐसे टूट के बोलहू को नहीं है टूट के माने एकरा के मनोरुष्ट नहीं का करे। सूर्य भगवान फिर कहले कि देखो जोग बनत नहीं के। हनुमान जी कहले कि अब का दिक्कत का कहले कि देखो गुरु और चेला के मुंह आमने सामने रहल बहुत जरूरी बा। हम चलीला हम रुको भइले ना हम चलते रहिला तो हम चलब आगे में तो तू रहब हमारा आगे तो तहार मुंह रही ओने हमार मुंह तारा पीठ का वो रही तो मम्मीला जमीन ऐसा तू अपन दोसर गुरु जोहल हम तारा गुरु के जोग बानी ना। हनुमान जी कहले कि ना ना ओहू में कोनो दिक्कत नहीं है ना ओहू में कोनो दिक्कत नहीं है ना हरी रउआ जैसे चली ला वैसे रवा चलो चली रवा परिवर्तन नहीं करे ना रउआ जैसे चली ला वैसे चलो चलो रउआ सोच चलो हम रउआ आगे उल्टा चलो। और सूर्य भगवान सोचे लगले कि विश्व में ऐसा चेला तक केहू के भेटाइल नहीं है। एडमिशन भइल हइले ना एडमिशन के पहले ही गुरुजी से कहता कि गुरुजी अरे वह सोझे चलो चलो हम रउआ आगे ही उल्टा चलो। ऐसा चेला केहू के भेटाइल होई जे गुरुए से कहे कि हम रउआ आगे ही उल्टा चलो। तो हनुमान जी के कहे का मतलब का रहे कि रउआ अपन सोच होने से आई हम रउआ आगे रहो तो हम पिछकुरिए चलब रउआ और मुंह को कहे से हम पिछकुरिए चलब ओकर टेंशन अब छोड़ दी। अरे वो पढ़ावे के गारंटी ली पढ़े के हमारा पर छोड़ दी। हनुमान जी उनका के अपन गुरु बना के उनकर प्रतिष्ठा के बढ़ावल बड़ी हनुमान जी से कहे के बबुआ तनी सर के भाव। हनुमान जी में बहुत बड़ी विशेषता रहे कि अपन करनी के बखान अपने आप ना लेते रहे श्रेय अपने ना ले। आज देखिए हमनी के समाज में का बा तनी मनी केहू के मदद कर दिहल जाता तो लागल जाता ढिढोरा पीटे अपने मुंह है फल्ला के चुप रहो केहू से कहिया मत ना रुपया देती तो उनका बेटी के तिलक के ना छोड़ घट गई रहल फल्ला के हॉस्पिटल में रुपया ना देती तो तड़प के मर जीती ना
तो ई मदद कैला से कोनो फायदा नहीं ना। अरे बा केहू के मदद कैनी हां ओकर पर्चा छपवा के चर्चा करावे लगी कोई फायदा नहीं कोई फायदा। हनुमान जी 100 योजन समुद्र फांद के गईले निश्चर के मार के लंका के जला करके जबैले लोग पूछल कि हनुमान जी 100 योजन समुद्र फांद गई हनुमान जी कहल कि चुप चुप हम 100 योजन समुद्र फाने वाला हई रे हम डाढ़ पर से डाढ़ पर फाने वाला एगो छोट बानर हई हमारे खूब मिजाज बनी तो ये डाढ़ पर से वो डाढ़ पर लेकिन समुद्र फाना नहीं हम निश्चर के मारे वाला हई लेकिन मरो नहीं हम लंका जरावे वाला हई लेकिन जरावो नहीं ई सब बात हनुमान जी कहले को के केकरा के श्रेय देले केकरा के शाखा अमृत के बड़ी मनुसाई शाखा ते शाखा पर धाई नाग सिंधु हाटक पुर जारा निश्चर गणपति विपिन उजाड़ा केकरा बोलबो केकरा सो सब तब प्रताप रघुराई अनाथन कछमोरी प्रभु ताई ये हमार ना हो ये उनका देन हो त तनी कहे के भाव बबुआ का करे हो शाखा से शाखा प भानी जालो शाखा मृग सुमिरी सकेता के शाखा हनुमान जी ताखा प दिल दिया राखा प सिया राम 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 रटे निरौर भाखा हनुमान जी शास्त्र के शाखा प्रशाखा के ज्ञाता हो असली जननी परिभाषा हनुमान जी कपारिध विशाल फनवैया हेलाल दे चारू जुग भारे विशेषता और का तो रोम रोम राम राम अनका से कौन का तो रोम रोम राम राम अनका से कौन का तूरी बिहलहार नरलाख हनुमान जी शिकारी जी के इष्टदेव संकट सुखनाथा तही जो तनी लय लागल बबुआ बहुत पहले तनी मेन वाला हल्का सा